नमस्कार मु रश्मिता प्रधान आपण मानको मो चैनल को स्वागत करूची। आज मु गोटे वेज रो रेसिपी देखेबी, सेटा हला पनीर मसाला रेसिपी। जदि आपण माने मो चैनल को सब्सक्राइब करनाती जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दियंतु एवं देखतु पनीर मसाला रो रेसिपी। एबे पनीर बनेबा कि मु गोटे कढ़ाई बसे नीची। एबे किछि तेल दे देबा, एबे किछि जीरा दे देबा। एडी तेल गरम हो गलानी, एबे कटा है थबा प्याज को दे देबा। एबे अदा को दे देबा, एबे रसुन दे देबा, एबे कंचा लंका को दे देबा। एबे तापु किछि घर भाजी टमाटर को काटिक रखी ताको दे देबा। काजू को दे दवा, किसी समय भाजी देख तो प्याज टमाटो आज सब भल भाव भाजी हो गलानी। एवं ताको बाहर करदेगा, किसी समय थंडा हाला छाड़ी देवा। तापर ग्राइंड करवा। भजा होकर रखी सब प्याज रसुण अदा काजू टमाटो को बाटने वा एबे सही कड़े गे किछि तेल दे देबा। तेल गरम हो गलानी, एबे पनीर को दे देबा। देखु पनीर की आम ब्राउन कलर हो बाहर कर दबा। प्याज को भाजी नबा, कैप्सिकम को दे देना। प्याज और कैप्सिकम को हल्का ब्राउन कलर होगा पर्यटन भाजी ना। प्याज कैप्सिकम सब भाजी गलानी बाहर। एबे सही कड़ाई रे दुई चामच तेल दे देबा। अल्प टिके चीनी दे देबा, दुईटा तेजपत्र दे देबा। बाटी करी रखिथिबा मसाला को दे देबा। किसी समय तक भाजपा किसी हलदी गुंड देद स्वाद अनुसार लुण देद मसला को भल भाव कषि ना।
ভালো ভাজি হয়ে আসিল এবার কিছু পানি দিয়ে দেওয়া এবে তাকে ফুটিবা পাই কিছু সময় ছাড়ি দেওয়া মশলা ফুটি আসিলানি এবে ক্যাপসিকম আউ পিয়াজকে দিয়ে দেবা আর পনিরকে দিয়ে দেবা এটা সবকে ভালো ভাবে মিশাই নেবা এবার অল্প টিকে ক্ষীর দিয়ে দেবা এবার আর কিছু সময় ফুটিবা পাই ছাড়ি দেবা দেখন্তু পনির আমার ভালো ভাবে ফুটি গলানি দেখন্তু পনির আমার হয়ে আসিলানি এবে কিছু গরম মশলা পাউডার দিয়ে দেবা তাকে আউ থেকে ভালো ভাবে মিশাই নেবা দেখন্তু পনির মশলা আমার কত বড়িয়া ভাবে প্রস্তুত হয়ে গলা এবে আমি সার্ভ করিবা দেখন্তু পনির মশলা আমার কত বড়িয়া ভাবে প্রস্তুত হয়ে গলা আপন মানে বি ঘরে ট্রাই করন্তু পনির মশলা রেসিপিটি আপন মানকু কেমিতি লাগিলা কমেন্টে জনাইবে ভালো লাগিলে লাইক করবে শেয়ার করবে এবং মো চ্যানেলকু সাবস্ক্রাইব করবে রহুচি নমস্কার।